ఈ పబ్లిక్ ప్లేస్ అని తెలుసు కదా అంతటో నేరం అని తెలుసు కదా పబ్లిక్ ప్లేస్లో మతాలు చేయకూడదు కదా ఎందుకు చేస్తున్నారు బాయ్ ఇట్లా ఎవరు పంచేది ఎందుకు పంచుతున్నారు ఏడా మా ఇట్రా అమ్మా ఇట్రాండి మీరే ఉండండి నేను పోలీసుకు ఫోన్ చేస్తాను ఫోన్ ఫోన్ ఎవరిచ్చారు మీకు పర్మిషన్ ఎవరిచ్చారు ఫోన్ ముందు ఫోన్ ఓ एकादशोऽध्यायाः विश्वरूपदर्शनयोगाः अर्जुना उवाच मदनुग्रहाय परमं गुह्यमध्यात्मसज्ञितम् यत् त्वयोक्तम् वचस्तेन मोहोऽयम् विगतो मम भवाप्यया हि भूतानां श्रुता विस्तरशो मया त्वत्तः कमलपत्राक्ष माहात्म्यमपि च व्ययम् एवमेतद्यथा त्वम् आत्मनां परमेश्वर द्रष्टुं इच्छामि ते रूपं ऐश्वरं पुरुषोत्तमा ऐश्वरं पुरुषोत्तमा